सभी श्रोता ने मारा घणा न घणा राम राम। तो आज श्रोता ने कहानी सुनावां राजा भोज की। तो बबलू सिंह जी देवो हुंकारा। हाँ सा। तो कांई हुयो है, उज्जैन नगरी माथे राजा भोज साहब राजपाट करता। अबे राजा भोज या राजा विक्रमादित्य है, बहुत ही बड़ा धार्मिक प्रवृत्ति रा आदमी हा। हाँ सा। बहुत बढ़िया राज करण आला आदमी। अरे। जनता री सुणन आला हा। हाँ सा। तो एक दिन कांई हुयो बबलू सिंह जी, पूरी सभा बरकरार जुड़ियोड़ी। हाँ। अबे राजा भोज पूरी सभा रे में विराजमान हुया है और पूछताछ करे। हाँ सा। राजा भोज जनता हूँ पूछ करी है, सवाल करियो। हाँ सा। के भाई विद्या कित्ती है वे? तो जण सगळे ही आपरो, बो तो मुंडो आपरो देखे, बो बीरो मुंडो देखे, बो बीरो मुंडो देखे। हाँ। अब वो कोई जाणे भाई मैं कह दूं झूठ निकल जा, वो जाणे मैं कह दूं तो घंटा झूठ ही निकल जा। जणे कहवां को कोनी, मन में बातां करे। मन रे मायने बातां करे, एन आगे एन बोले कोई कोनी। एक लड़को विचार करियो रे, आपां उठ न कहवां तो जवाब तो देवां। हाँ सा। एक सुतार रो लड़को हो, वो खड़ो हुयो। खड़ो होन कियो, राजा साहब, विद्या 14 वे। हमें। राजा भोज विचार करियो रे, 14 विद्या हुवे? कियो हाँ राजा साहब, 14 विद्या, 15वों त्रिया चरित्र। हाँ सा। और आ विद्या आपरी राणी भुवनवंती ने पूरी आवे। हाँ। राजा भोज विचार करियो रे, आपां ने विद्या पूरी आवे नी, 15वों त्रिया चरित्र। विद्या तो हकीकत में 14 है, 15वों त्रिया चरित्र है। हाँ सा। अबे आपां ने मार दां, एन राणी कनूं विद्या सीखां, जण अच्छो लागे को कोनी। अब तो विद्या कोई जठे कठे विद्या पढ़ावे, बठे जावां, एन विद्या सीख। हाँ, हासिल करां। राणी ने नी कहवां कि भाई आपां ने विद्या सिखावो, आपां बारू जावां बारे, एन बारे जान विद्या सीखां। ए राजा भोज खोजबीन करी, जणे आने भेद लागो। अच्छा। कांगरू देश कमकिया देवी, जां बसे इस्माल जोगी। अरे। तो बठे विद्या सिखावे। अच्छा। एन बठे चालां तो विद्या सीखां। हाँ, चमत्कारिक देश है। तो बठे विद्या आपां ने मिल जावे, एन विद्या सीख, एन पाछा आवां। अच्छा। तो फिर बाद में राणी ने पूछां के राणी विद्या कित्ती है? अच्छा। विद्या सीख्योड़ा आवां, जण राणी जवाब करां। अच्छा। एन विद्या सीख्योड़े नहीं आवां, राणी जवाब है को कोनी। अब यूं कर विचार करन कियो, 4-5 दिन में तैयारियां करां, कांगरू देश जावां। अच्छा। कांगरू देश में विद्या है, बठे विद्या पूरी सिखाई, एन पूरी विद्या सीखन। हाँ, उठे पूर्ति हो जाई। एन विद्या बिना कीं काम चाले को कोनी। पढ़ियोड़ा रे चार आंख है। अच्छा। तो आपां राजा हां, आ विद्या आपां ने चाहिए। राजा मन में पूरी विचार कर ली। हाँ, धार ली। राजा जोगी गन जळ, जांरी उल्टी रीत, डरता रेजो परशुराम जी, पछे थोड़ी पाळे प्रीतां। प्रीत। राजा मन में ठान ली है कि विद्या हीकणी तो हीकणी। हाँ। हवे एक चरवादार ने कियो रे चरवादार, सागे चालो। अच्छा। एक घोड़ो तो बढ़िया आपने सिणगार लो, एक घोड़ो आपरे सागे ले लो। हाँ, तैयारी करे। और खाणे पीणे री व्यवस्था सागे ले लो। एन भाई काई ठा कित्ती टाइम लागे, एन कित्ते टाइम हूँ पाछा आवां। हमें। ए आपरे सीरका साइना ने राजा साहब आपरो राजकाज भोळायो है। अच्छा। राणी ने कह्यो, राणी, मैं कोई बारे घूमने जाऊं। राणी ने आपरे राजपाट री सौंपना करी। हाँ, राजकाज हूंपियो। राणी ने आ नी कियो कि भाई मैं विद्या सीखने जावां। हाँ, भेद कोन दियो। अगर विद्या रो कहवे तो राणी बठे ही बाने रोक देती और विद्या सिखाई देती। हाँ सा। पण राणी ने कियो को कोनी। अबे राजा भोज एन चरवादार अबे आपरा घोड़ा बढ़िया के घोड़ा सिणगार करिया है, घोड़ा माथे जीण लगाई है। हाँ सा। बाते सामान सट्टो सागे ले लियो, खर्ची सागे ले लीवी है। है ना बबलू सिंह जी, आगे भोज, लारे चरवादार। हाँ, कूच करे। अबे कूच करे, दोनों रा घोड़ा बे तबड़क, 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 तबड़क। हाँ सा। रात पड़े, जठे रात रुक जावे। हाँ, रात बसो। खने सामान हो, कोई चिंता ही कोनी। कोनी। अब यहाँ धीरे, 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 धीरे जावे। हाँ। चरवादार राजा साहब री सेवा करे। हाँ सा। पाणी आवे जठे घोड़ा ने पाणी पाई दे। राजा साहब ने विश्राम देणो हो तो राजा साहब ने कहे, राजा साहब, अब आप विश्राम कर लो, अन घोड़ा थाक गिया। यहाँ बबलू सिंह जी करता करता कह नी के बातां रा दिन तो की बेगा ई जावे। धीरे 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 चाले है। रात पड़े जठे रात रुक जावे। अबे यहाँ करता करता खासा नेड़ा की हाँ सा। कांगरू देश रे नजदीक। हमें। अबे बठे पूछताछ करे के भाई कांगरू देश में कुण बढ़िया कोई जानकार है जिण खनूं विद्या सीखां। हमें। जणे सीमा माथे सगळा ई कियो, कांगरू देश कमकिया देवी जां बसे इस्माल जोगी। अरे। इस्माल जोगी है, बिने जेड़ी विद्या कोई ने आवे कोनी। आप बठे पधारजो, आपने सिखाय दे। पारंगत है। पारंगत है, परिपूर्ण है, अन बाणे अलावा कोई घणी कोई विद्या जाणे को कोनी। पण रस्तो राजा साहब कठिन है। हाँ, दुर्गम है। पहाड़ां रे मायने डांडी चाले। अरे। चौड़ा रस्ता है कोनी। आपने 2 किलोमीटर या किलोमीटर घोड़ा है, घोड़ा ने छोड़ना पड़सी। हाँ, सावधानी चालनो पड़ी। आपने पैदल जाणो पड़ी, पैदल जाओ जण इस्माल जोगी रे पास जाओ। हाँ। तो आप बठे पहुंचो, अन आपने विद्या सिखाई दे, जो विद्या चाहिए, बा विद्या मिल जी। हमें। अब यहाँ पूछता पूछता राजा साहब चरवादार ए धीरे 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 अन सरद माथे पहुंचे। हाँ। पहाड़ आया, कानी कानी पहाड़। हमें। छोटी डूंगरी, मोटी डूंगरी, मोटा पहाड़, छोटा पहाड़। अच्छा। बीं मांयनूं छोटो सो पगडांडी चाले। हाँ। चरवादार ने कियो, रे चरवादार, अब मैं अठूं जाऊं, आपने घोड़ा री निगे राखणी। हाँ, रखवाली। रखवाली, पाणी आणी पाय देणो, चारो हारो नीर देणो। हाँ सा। अन लंबा चौड़ा पहाड़ पड़िया, चारो चर ले। अन मैं भाई हाचो जल्दी आऊं, ए तू सोच फिक्र करजे मती। अब अठूं मने पैदल जाणो पड़सी। हाँ। अबे यां करन बबलू सिंह जी, राजा भोज तो पगडंडी धीरे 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 बठूं रवाने हियो है। चरवादार आपरे पेड़ रे डाला रे देखियो, चोखी गहरी छियां। हाँ सा। अन घोड़ा ने बांध दिया। चरवादार विचार करियो रे, बैठा बैठा एकला ने टके आवड़े। हाँ। घोड़ा बंधिया है, कठी जा है कोनी। राजा साहब कांई काम काज आया है, तो राजा साहब रे धीरे धीरे आपां ही लारे चालां। हाँ। लारे चाल अन राजा रे खने जावां कोनी, आधा किलोमीटर दूर में बैठ जावां गुप्त रूप हूँ। गुप्त रूप में बैठ जावां, राजा ने ठा पड़े कोनी। कोनी। राजा साहब रवाने ही जा पहली आपां पहली भीर हो जावां। जणा राजा ने कीं पतो पड़े को कोनी। अबे राजा ने आ ठा कोनी कि भाई ओ चरवादार है जको लारे आय। हाँ, राजा एड़ो कोनी होचियो। राजा एड़ो विचार करे ही क्यों? हाँ सा। अबे बबलू सिंह जी, राजा भोज इस्माल जोगी खने पहुंचा है। अन इस्माल जोगी कियो, आओ राजा भोज, आओ राजा भोज। स्वागत है। आपरो बारंबार स्वागत है उजीण रा राजा, आज बहुत बड़ा दर्शन दिया। बड़ा पराक्रमी हो थे। हाँ, राजा विचार करियो रे हकीकत में भाई, इस्माल जोगी ने कांई पतो है कि राजा भोज। हाँ। राजा भोज ने कियो, राजा भोज कांई काम आया? हाँ सा। फरमाइश करो, अन बैठो, पाणी आणी पियो। ने आराम करो। थोड़ो विश्राम करो। राजा भोज कियो, सा गुरु महाराज, मैं आप कने विद्या सीखण आयो। अरे। 14 विद्या, 15वों चिरिया चरित्र। हम्मे। तो आप गुरु महाराज विश्राम करियो तो मामलो बैठे कोनी। म्हारे साथे चरवादार है, दो घोड़ा सागे है, एन आप ओ सिखावो तो म्हारे आराम ही छे। कृपा करो। अबे बबलू सिंह जी, आधो किलोमीटर माथे वो पहाड़ रे नीचे लुक है, वो चरवादार बैठगो। हाँ, गुप्त रूप हूँ। चरवादार ने वे पहाड़ा रे में बोले जकी सगळी आवाज सुणीजे। हाँ, साफ साफ। साफ साफ। हाँ सा। इस्माल जोगी कियो, राजन, आपरे साथे आदमी है, कामी हरामी तो नहीं है? अरे। वो राजन पतो करजो। हाँ, परख लीजो। राजा कियो, म्हारा आदमी एड़ा तगड़ा है, घोड़ा ने छोड़ कठे ही नहीं जावे। विश्वासी। विश्वास पात्र है। हाँ सा। इस्माल जोगी कियो, कोई बात नहीं राजन, आपरी मर्जी है तो आप सुणो, 14 विद्या, 15वों तिरिया चरित्र, मैं आपने सिखाऊं। हाँ सा। ज्ञान लगान सुणजो। अरे। अबे बबलू सिंह जी, 14 विद्या, 15वों तिरिया चरित्र। हाँ सा। अबे वो चरवादार बे विद्या कही है कि 14 विद्या सीखे जिते तू ज्ञान दियो कोनी। हाँ। क्यों मोड़ो पूगो। हाँ सा। 15वों चरित्र शुरू करियो जण वो पहुंच। हाँ सा। जण आधो 15वों चिरिया चरित्र वो सीखियो। अधूरो ज्ञान। अधूरो ज्ञान। हाँ सा। वो मन में सोच्यो रे, आपां ही कीं न कीं तो आन सीख्या। हाँ, कीं न कीं विद्या। अबे यां करन पूरी विद्या सिखाई है। इस्माल जोगी कियो, राजन, अब आप परिपूर्ण हो। हाँ, पारंगत होगा। आपने अठे गोता खावण री जरूरत नी। हम्मे। आपरे घर में राणी भूणवंती 14 विद्या निधान। हाँ सा। 15वों चिरिया चरित्र वो भी जाणे। जाणे है। राजन, बठे भी आप पूछ सकता। हाँ, आजमाइश कर लेता। राजा कियो, गुरु महाराज, बठे पूछणो म्हारो काम कोनी, लुगाई री जात कनूं काई पूछ? हाँ। नेम तो मर्द हां। राणी काई जाणी, राजा ने कीं आवे ही कोनी। हाँ, माणको निकळणो पड़े। तो इण वास्ते मैं गुरु महाराज आपरे खने आयो। हाँ। कियो, कोई बात नहीं, आप पधारो, एन आप लेट मती। हाँ सा। पूरी विद्या सीख, एन बबलू सिंह जी रवाने हुणो कियो, चरवादार खट बैठो हियो आपरे खातो खातो रवाने हो। हाँ, पांवडा भरिया खाता खाता। कियो, आणी है राजा देख लेला। हाँ, निजर पड़ जाला। खाता खाता पांवडा भरिया, एन खट घोड़ा रे कने आन बैठ गिया। जड़े भाई 5-10 मिनट हुई एन राजन आय गिया है, पहुंच गा। राजन कियो, भाई चरवादार, कीकर घोड़ा वोड़ा ने पाणी वाणी पायो, चारो चरायो? हाँ, सेवा करी। कियो, राजा साहब, कोई सोच मत करो, एन इण बात री कोई कमी राखी को कोनी राखी। चरवादार कियो, राजन अबे कियो पाछा चालो। हाँ, रवानगी करो। घोड़ा माथे जीण करो। हाँ सा। सिणगारो घोड़ा ने। अरे। ते बढ़िया पाछा आपरी गिद्दी दी लगाई है। एन घोड़ा रे दी हेड, एन रवाने हो गिया। अबे 61, 62 लपा कलिकतर, काती पछे मिंगसर, 61, 62, 65 माथे डंका। अब हूँ बाता करे, बाजे। बाज। हाँ सा। चरवादार विचार करियो रे, राजन ने पूछां तो सही। हाँ सा। अन आपां ने तो ठा है। हाँ। के राजा विद्या सीखण आयो। हाँ सा। पण आपां ने पूछणा में लागे ही काई? अरे। कियो राजन, आपां अठे आया, काई वास्ते आया? काई काम आया? राजा कियो, चरवादार, मैं विद्या सीखण आयो। हाँ सा। 14 विद्या, 15वों तिरिया चरित्र। हाँ सा। चरवादार कियो, राजन, आ विद्या तो मने ही आवे। हाँ, मैं ही जाणूं। एन मने पूछता तो मैं आपने विद्या सिखा देवतो। राजा विचार करियो रे, घर जाई घोड़ा आळा रा, एन चरवादार विद्या जाणे। हाँ। एन आपां तो ई हाव खर्चो लगायो, ई गोता खाया, एन बड़ी भूल करी। हाँ सा। कियो रे जणे भाई, जाणे जणे कियां? तो राजन, मरियोड़ो जिनो रेवे, तो बीरे मांयने मैं हंसो घाल दूं। हाँ। हंसो घाल एन पाछो बारे काढ़ दूं। इतो मैं जाणूं और मने विद्या आवे। हाँ सा। तो राजा विचार करियो रे, आपणो हंसो है, जको जिनावर में घलावां। हाँ, प्रयोग करन देखां। पछे जावां राणी रे महल में। हाँ सा। राणी आपां ने ओळखे कि नी ओळखे? हाँ। राणी ओळख लेई, जणे तो बढ़िया ही है, नी ओळखी जणे पाछा आवां, जणे आपणो हंसो पाछो बारे काढ़ देई, आपणी देह में घाल देई। हाँ। तो अजमाइश करां। हाँ सा। ओ चरवादार ने राजा कियो, बोल किकर कांई पछे का, किरे में घालीं हंसो? कियो राजन, कोई मरियोड़ी चीज है वे, बीरे में हंसो घालां। हाँ। जठे रस्ता में बेता बेता बबलू सिंह जी एक सुओ मरियोड़ो पड़ियो। अरे। चरवादार कियो राजन, ओ सुओ है, ओ आज हवार में मरियोड़ो है। अच्छा। इरे मांयने हंसो घाल दां। हाँ, प्रवेश करां इण मांयने। एन बारे काढ़ दां। आपरी इंछा वे तो। हाँ, बताओ। अबे राजा तो ज्ञान करियो कोनी। राजा ने कांई ठा कोई मामे धोखो है। हाँ, बातां में आयगा। राजा कियो, म्हारो हंसो घाल भाई। हाँ। म्हारो हंसो घाल, एन मैं भाई कांकड़ में फिर फिरान पाछो आऊं, जणे मने पाछो म्हारो हंसो म्हारे शरीर में घाल देजे। ओ कियो राजन, आ कांई सोच करियो, एन आ तो मैं आप केवो ज्यूं कर ल्यां। हाँ, मिनट लागी मने। ओ जणी मैं मान लो आपने पाछा प्रवेश कर देऊं खट। अबे वो बबलू सिंह जी, आधो वो सीखियोड़ी विद्या, अबे वा विद्या पढ़े। हाँ, आधो ज्ञान हो। आधो ज्ञान विण कने हो। हाँ सा। अब वो विद्या रे जोर हूँ राजा साहब राजा भोज रो हंसो सुआ रे में घाल दियो है, प्रवेश करियो। अब वो सुओ उड़ान भरी है। हाँ सा। सीधो देजे उज्जैन शहर में। हाँ, पहुंचियो। अबे राणी रे महल में अड़ने फिरियो, अठी फिरियो, अठी फिरियो, बी डागले बैठो, बी डागले बैठो। हाँ, चक्कर लगाया। अब राणी ने कांई ठा के राजा साहब सुआ में बड़गा। हाँ, बा कहने होचे। अबे वे चूं चाई माई करिया है, अबे कुण पहचाणे न कुण करे। हाँ। जठे चरवादार विचार करियो रे, आ देह है जकी ई राजा री देह में आपणो हंसो घालणा। हाँ। एन आपां आली देह जको काढ़ बाढ़ एन जिनावरां ने खिलाई देवां। एन आपां उज्जैन शहर रा राजा बण जावां, राजपाट करां। एन सुओ में हंसो बड़ियोड़ो है, एन सुआ हूँ की ताकत की लागे कोई कोनी। क्यों पक्षी है, जे ज्यादा आई, जे जोड़ियां पड़ी तो मार फेंकां। हाँ, खत्म कर देवां। ओ बबलू सिंह जी, आपरे मन में विचार ला, एन आप आला हंसा ने राजा भोज रे शरीर में प्रवेश कर दियो, खोट बापर गो। खेंखारो कर राजा भोज खट बैठो हो गिया। आप आली देह ही जिकने काढ़ बाढ़ तलवार हूँ एन आपरे जिनावरां छिल्ला ने चुगाई दीवी। अब वो सुओ राजा भोज रो हंसो बठे अठी फिरे, अठी फिरे, अब कुण पाछा घाले? हाँ, लटका करे। ओ मन में विचार करियो रे, हाथे कीना कामड़ा, किणने देवां दोष, काजी जी री पालड़ी, कांधो लीवी कोस। धोखो हुगो। सुआ में बड़ियोड़ा कियो धोखो हुगो। अच्छा। हाथे काम कर लिया जण धोखो हेणे रो ही हो। हाँ। अबे सुआ रे भेळो सुओ रम गियो। अबे चरवादार राजा भोज रा शरीर में हंसो घाल्योड़ो, एन आपरे उज्जैन पधारी। अच्छा। उज्जैन जावे लोगां ने ज्ञान हुयो, राजा भोज पधार गा, राजा भोज पधार गिया है। सगळा ही मान सम्मान करे, अणनु राणी झरोखा मूं देख्यो। अच्छा। राणी चेहरा हामी देख्यो न कियो राजा भोज तो है, पण मांयलो हंसो राजा भोज रो है को कोनी, की फर्क है? एन राजा साहब में धोखो हो गियो हो रास्ता में। अबे आपां कोई ने केवां कोनी, कहे हूँ भाई पतो पड़ जाए। आपां गुप्त में राखां। अच्छा। अबे राणी साहब थाळ लेन बबलू सिंह जी बंदऊ नहीं पधारिया को। कोनी। एक दो दासियां कियो, राणी साहब, राजा भोज पधारिया है। कियो बायां छो आया, आई तो घर ही जाई और कठी बारे जावे को। कोनी। अबे इयां कर, अबे बबलू सिंह जी, राजा भोज रो हंसा रे मांयने आपरो हंसो घाल दियो, पण डर लागे। हाँ। राणी रो। हाँ। भोणवती रो क्यों 14 विद्या 15 चरित्र जाणे। हाँ, बाई पारंगत थी। पारंगत थी। हाँ। ओ कियो रे राणी ने पूरो पत्तो है। हाँ। पण आ है के अबे राजा रो जको हंसो है जको तो सुआ में घालियोड़ो है। हाँ। अब वो तो पाछो आणा रो है कोनी, आखिरी में राणी हार मानी। हम्मे। राणी जाई कठे? हाँ। अन आपां ने राजा मानणा पड़ी। हाँ। क्यों शरीर तो हागे है। हम्मे। अन मांय हंसो जको आपणो है। अब राणी ने पतो पड़ी तो ही राणी करी कांई? हाँ, दे आगी है। जोरावरी कीं है को। कोनी। अबे इयां कर बबलू सिंह जी, एक दिन राजा साहब खड़ा खड़ा मेलां चढ़े। हाँ। मेलां चढ़िया है, दासियां सेवा करी। अरे। भोणवती राणी ने पत्तो। राणी कयो, राजन, हिद गया बारे घूमने, कांई काम कियोड़ा? हाँ। बा बताओ। हाँ। यो राणी, बारे गया विद्या सीखने। अरे। विद्या सीखने गया राणी, चरबादार हो जको बीच में खत्म हो गयो। अरे। कोई तकलीफ वी, अन चरबादार तो मर गया। राणी कियो, राजन, विद्या सीखर आया हो, जण आज तो पधारिया ठीक हो, काले पधारो, जण 14 विद्या, 15 चरित्र बताजो। हाँ। विद्या सीखण आया हो जण तो, नी आवे विद्या, जण महलां में हर करजो मती। ओ चरवादार मन में विचार करियो रे, हाथे कर लिया कामड़ा। हम्मे। आपां कह देता घूमने गया, अन विद्या रो कह दियो, अब आ राणी ओळख लिया। हाँ सा। ओळख लिया तो वण राज तो आपणो चाली। अरे। आ राणी नी भी ओरूं राणियां घणी बैठी है। हाँ। तो आपां तो आपणो काम बठी चलाई ले। अरे। अन राजा लोग आपणी माने के भाई राजा भोज है। हाँ। चेहरो सेम है। आगी दे है। इमें कोई दिक्कत है को? कोनी, फर्क कोनी। अन आपां ई राणी रे महलां आवां को? कोनी। अन जेड़े आपां भी सुआ रो पापो कटाई देवां। अबे इयां कर बबलू सिंह जी, राजन तो राणी भूणवती रे महल तो आपरे एक दिन गया और पछे हर करी को। कोनी। अबे राजन आपरी दूसरी राणियां कने, दासियां कने बड़ जावे, अन आपरी हथायां करे। अबे यूं करता करता 15 दिन, 20 दिन, 25 दिन, 2 महीना एक। हाँ। राजा कियो रे जे सुओ बणियोड़ो है राजा भोज, अन राणी कने आईगो, तो राणी तो हगळी विद्या जाणे। अच्छा। अन बेटी मौत आपणी आई। भेद खुल जाई। भेद खुल जाई। अच्छा। नी हवे तो ये कोई सुआ मारणिया ने बुलावां। हाँ, चिड़ी मार। चिड़ी मार आवे, जको आपरे उज्जैन नगरी में ऐलान करां। हाँ। के भाई जीवता सुआ लावे जिकना तो 100 रुपया। अच्छा। मरियोड़ा लावे जिकना 50 रुपया। अरे। ओ ऐलान कर दां, जको लोभ रे वंश में सुआ पकड़ पकड़ मारी, मारता मारता राजा भोज आळो सुओ या तो मर जाई, या पकड़न आपणे कने लेन आई जाई महलां में। हाँ, मन लोभी, मन लालची, मन चंचल, मन चोर, मन के मते नी चालणो, पछे पलक पलक मनोहर। एड़ो विचार है राजा रे मन में। अबे चरबादार राजा बणियोड़ो अन लोभ दियो। हाँ। अबे जिता कितई उज्जैन शहर रा चिड़ी मार बे शिकारी। शिकारी। हाँ सा। सगळा ही बबलू सिंह जी शिकारी इकट्ठा हो गया। वो के राजन मने ऑर्डर दो, वो के राजन मने ऑर्डर दो। अडूड़े। और राजा कियो सबां ने ऑर्डर है। हाँ सा। सुआ है, जीवतो लाए जिकने 100 रुपया और मरियोड़ा सुआ रा 50 रुपया। हाँ, इनाम देऊं 50। इनाम दियो जाई, जाओ, अन आप सुआ ने पकड़ो, एन मारो। ए जीवता लाई जिका ने तो आपने बोलियोड़ो ही। हाँ, 100 रुपया। अबे इयां कर बबलू सिंह जी, अबे शिकारी कानी कानी रवाने हुया है। हाँ सा। लोभ रे वंश में। हाँ। सुआ पकड़ने। जठे कठे सुआ आवे, दरखतां माथे जाळ फैलावे, ए सुआ ने पकड़े। अरे। अबे बबलू सिंह जी, सुआ ने पकड़े, मरियोड़ा रा तो 50, जीवता रा 100। हाँ सा। अबे यूं करता करता धीरे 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 सुआ कम पड़न लागा। अरे। तो अबे सुओ राजा भोज आळो के 71, 72 सुआ। हाँ। 72 सुआ में राजा बणियोड़ो। हाँ सा। पक्षियां में। सरदार। सरदार। हाँ सा। अब वो 72 सुआ रो झुंड में रेवे, 72 सुआ ने वो केवे। हाँ, लीडर है। लीडरपणो करे ने बाने समझावे। हाँ। के रे भाई, आपाणी हमें सब आज की जाति है, जकी खत्म है। हाँ। आपां 72 एकला हां, अब लारे इत्ता ही रिया। हमें। शिकारी आपां ने पकड़े जण थोड़ो ज्ञान राखणो। हाँ सा। 72 सुआ ई पकड़ी जावां जणे आपां सगळा ही गांठिया टेर देणी। हाँ। जणे शिकारी ऊपर चढ़ी जणे कही, ओ ई मरियोड़ो, ओ ई मरियोड़ो, ओ ई मरियोड़ो, नीचा नाखी। हाँ, मरियोड़ो जाणी। नीचा नाखी जणे आपां ने गिणती राखणी, काउंटिंग। के भाई 72 सुआ ई नीचा पड़ जावां, दड़िंद बोले, जण आपां उड़ जावां। एन भाई 72 सुआ नीचा नी पड़ां, जित्ते कोई उड़जो मती। ओ प्लान राखो जको आपां पकड़ में आवां को कोनी, एड़ी योजना बनाओ। अबे बबलू सिंह जी, बीर में सिरदार सुओ राजा भोज रो ये बात आपणे पक्षियां में करे। हाँ। अबे 72 रा 72 सुआ इकट्ठा उड़े, इकट्ठा ही आपरे बैठे। हाँ सा। एक दिन नंबर के 72 सुआ रो नंबर आय गियो, बारी आई। 72 रा 72 सुआ पकड़ीज गिया। अब वे शिकारी चढ़िया ऊपर। अब वो शिकारी सुआ ने देखे तो हगळा ई वे गांठिया आपरे इवी डाई दी। हाँ, मरियोड़ा ज्यूं। मरियोड़ा ज्यूं आपरे वे गांठिया ढेर दी। एन वो शिकारी देखे, ओ ई सुओ मरियोड़ो, ओ ई सुओ मरियोड़ो, ओ ई सुओ मरियोड़ो। हाँ। अबे मरियोड़ा हमझ हमझ ने बे दरखत माथूं नीचा नखे, गिणती करे। अब बे सगळा ही सुआ गिणती काउंटिंग करे के भाई आपां 72 सुआ हेठा पड़ां जणा आपां एकदम उड़ जावां। पहली आपां ने उड़णो है को कोनी। अब इयां करता करता बबलू सिंह 71 सुआ ने के वो नीचा नाख दिया। अबे राजा भोज आळो हंसाळो सुओ लारे रे गियो जाळ में। अब वो जाळ में रियो है न बीने खाक में कटारी घालियोड़ी। हाँ। बो ऊपरे चढ़ियो, एक पाउंडो ऊपरे दियो, जको खाक रे मांयनूं बा कटारी ही जकी नीची पड़ गिवी। जणे सुआ री काउंटिंग 72 हो गिवी। बे 71 सुआ जको उड़ गिया। 72वों राजा भोज आळो हंसाळो, वो सुओ पकड़ीज गियो गलती हूँ। अबे वो विचार करियो रे, मौत आई। हाँ। शिकारी कियो बेटा सब इनी चाल है। एन ओ बेटो कीं न कीं चाल करी। एन देखो बेटी, ये कटारी पड़ते ही हगळा सुआ उड़ गिया। यो सुआ, अब थने मैं ले जाऊं, एन राजा ने सौंप। हाँ, दरबार में पेश करां। 100 रुपया राजा दे। हाँ सा। पिंजरा में घाल दियो। अबे आपरे पेड़ माथूं नीचे उतर गिया। अबे बबलू सिंह जी आपरी तीर कमान लियोड़ी, वो जाळ आळ लियोड़ो, एन पिंजरा में घालियोड़ो रवाने ही हुयो। हाँ। अबे हैं बाबा, हैं फोड़ां आगला धर्म रा, लारला पाप रा, रस्ता में बातां कर। हाँ सा। अरे सुआ, धोखो करी। अरे। एन सब थारी चाल। हाँ। एन के वो राजा भोज रो हंसो हो जको मूं बोलियो। हाँ सा। यो रे शिकारी, कांई सोच करे? एन सोच करनी जरूरत को कोनी। तू मारो बणे ई कांई? यो मैं राजा भोज है, बिने सुओ सौंप। हाँ सा। राजा मने 100 रुपया दे। ओ कियो रे, ए शिकारी, दौलतमल सेठ है, बीरी हवेली ले जा। मैं तने 200 रुपया दिराई देऊं। मैं तने डबल रुपया दिराऊं। हाँ, डबल कमाई। अन थने 100 देई, अन थारे 100 बताई। हाँ। अन मने राजा कने ले जा, तू शिकारी कांई करी, कांई हाथ आई। ओ मन में विचार करियो रे, 200 दिरावे जणे 100 बतावे, आपणे राजा कने जान करणो ही कांई है। हाँ। कियो रे सुवा, पछे नी देवे तो? के भाई नी देवे जणे मैं राजा कने ले जाजो। अबे बबलू सिंह जी, वो राजा आळो रस्तो तो वो गढ़ आळो उज्जैन शहर आळो छोड़ दियो। हाँ। अन शिकारी बाजार में बड़ गया। अबे दौलतमल टांग माथे टांग दियोड़ा न आपरे दुकान में बैठा। हाँ सा। बैठा न वो शिकारी लायो सुओ। हाँ। दौलतमल री निजर पड़ी, अन दौलतमल रीसां बळी। कियो देखो रे बापड़ा, जिनवर पक्षी ने कैद करियो। हाँ सा। अन बापड़ो कांकड़ में रमणियो, बाग बगीचा में रमणियो, बापड़ा ने कितो दोरो पकड़ियो। हाँ। अन पकड़िया पकड़िया ले जावे, लिया फिरे। हाँ सा। दुकान में आयो ने कियो बोलो, कांई सामान चाहिए? कियो सुआ हूं बात करो। सुओ कियो दौलतमल, आप मन्ने खरीद लो। हाँ सा। इने आप 200 रुपया दे दो, अन मैं थारो दौलतमल 200 रुपया रो कई गुणा थारे नफो राख देऊं। थारे कई भलो होई, अन तू सोच करजे मती। अन थारो राम भलो करी, जको मने तू छुड़ाई दे। अर टाबरिया आया दौलतमल आळा न बोलियो सुओ ने, अगले कियो रे, वो तो सुओ बोले। हाँ। जणे कियो दादाजी, इने सुआ ने खरीद लेओ, बड़ो काम को है। दौलतमल रा टाबरिया न सगळा ही लुगाई टाबर आपरे ने सुआ ने खरीद लियो। 200 रुपया दे दिया बोलो। हाँ, शिकारी ने। 200 दिया, शिकारी तो आपरे पाछो आपरे कांकड़ में रम गया। अबे बबलू सिंह जी, दौलतमल रे बो मेन गेट माथे पिंजरो टांक्योड़ो न आवे जिकूं राम राम करे। हाँ सा। सुबह शाम राम रा भजन करे, राम रो नाम ले। अरे। दौलतमल कियो वा रे सुआ, भगवान रो नाम लेवे, आठ पोर आवे जिकूं रामा सामा करे। मुंडे बोले। अन दौलतमल रे बबलू सिंह जी गिराकी बढ़गी। हाँ, बरकत हेवी। गिराकी ऊपर गिराकी हेवे, ओ कियो रे सुआ रो पग फेरो चोखो हियो। जण देखो अपने गिराकी कितनी बढ़िया भी। हाँ, होना में सुगंध। सोना में सुगंध। हाँ सा। अबे यां कर बबलू सिंह जी, बातां रा दिन के की बेगा ई जावे। बेगा ई जावे जण के उज्जैन शहर में एक हवेली में लखू नांव री वेश्या रहती। हाँ सा। 750 बीसी छोरियां राखती। हाँ। ए इलविली गिलविली माई तो माडा जेवड़ी हगा करां ने भाटा बाणी, ताळा फोड़, बेड़ा फोड़, कसा रा ताळा ला। अरे। एड़ी एनकी छोरियां लखूड़ी वेश्या आपरे महल मोटो बणायोड़ो अन बठे रेवे। हाँ। अबे लखू वेश्या रो वेश्यावृत्ति रो धंधो चाले। अबे लखू मन रे मायने सोचे, हामी हाम हवेली दौलतमल री और लखू वेश्या री। हाँ सा। लखू मन में विचार करियो रे, पूरा शहर आळा आवे, दौलतमल सेठ नी आवे। हाँ सा। जे दौलतमल सेठ आ जावे तो आपां मालो माल हो जावां। अन ओ करोड़पति पार्टी है, इण कने रिपिया री कमी को कोनी। अबे लखू वेश्या ने बबलू सिंह जी वे रात सूता ने दौलतमल रा ही सपना आवे, बिने अलावा कोई सपना आवे को कोनी। तो हमेशा मन में आपां कोई बात याद रखां ने भाई बा मन में घूमे। हाँ, री लेजू। बा री लेजू। हाँ सा। अबे यां करन बबलू सिंह जी, महीनो, 2 महीना, 4 महीना, 6 महीना ही। हाँ, बीतिया। अन लखू वेश्या ने रात सूता ने वो नींद में सपनो आयो। हाँ सा। दौलतमल सेठ ने आपरी हवेली आवता देख्या। अरे। सुबह दिन उगो, अन अबे बा तो सपना री बातां। हाँ। लखू वेश्या कियो राते सेठ आया। हाँ, सपना री माया। अन अबे सेठां कने चालां, जको सेठां कनूं आपां तो रिपिया घणा ही घणा लेन आई जावां। अबे इयां कर बबलू सिंह जी लखू वेश्या हीना ने पाड़ो कर, सिणगार कर परी, सुबह साणी दुकान खोले, खट लखू वेश्या दौलतमल री हवेली गी भी। हाँ। जान कियो, दौलतमल सेठ, राते हवेली पधारिया। हाँ सा। अन मने रिपिया देवो। हाँ। दौलतमल कियो, ए आयो झूठी, झूठा बहाना बणावे, पाप लगावे, कलंक लगावे, थारा मुंह काळा। हामी कोनी देखूं। हामी कोनी देखां, थारो हवेली बणियोड़ी, अब हवेली थारी आगी लिजाईजे कोनी। हाँ सा। लखू कियो, झूठ बोलो मती, सेठां राते पधारिया न मैं गांव भेळो करूं। हाँ। अन राजा ने केऊं। हाँ सा। सो विचार करियो रे, सेठां रे माथे कलंक लाग जी। हाँ, मुसीबत आई। मुसीबत आई। हाँ सा। मुसीबत मूं सेठां ने बारे काढ। अरे। मोल आळा भेळा है, जणा सेठां री अपकीर्ति है। हाँ। कियो सेठां रुको, राते आप हवेली गिया। आ लखू कियो, बोलो देखो राजा साहब, देखो सेठां, ओ आपरो सुओ ई केवे। हाँ, गवाही देवे। गवाही देवे के राते आप मेलां पधारिया। हाँ। कियो रे सुआ, करे कांई? कियो आप सेठां ठहर जाओ। हाँ। आप गिया अन काले आजे लखू, जको काले रिपिया ले जाजे। मैं थारो गवाही हूँ। हाँ। कियो रे सुआ, पया नी दिराया नी तो थारी खैर नी है। हाँ। ओ कियो लखू, सुबह आई, जणा थने रिपिया मिल जाई खरा। खरा। हाँ सा। आ लखूड़ी तो सुआ ने गवाही बणा, अन बबलू सिंह जी पाछी जाती रीवी। ओ दौलतमल कियो रे सुआ, थने खरीदियो, बेकार में गिया पया। हाँ, घाटो लगाई दियो। घाटो लगाई दियो न कलंक लगा दियो। हाँ, हुनो ही। कियो सेठां, थोड़ो विचार करो। हाँ। मैं आपरी परिस्थिति ने टाळी हूँ। हाँ। आ लखू वेश्या है, इने शर्म नी है। आ राजा कने जावती, मोलां ने भेळो करती, जणे आपरे माथे हाचो झूठो ई कलंक नी होतो, वो कलंक लागतो। हाँ, बदनामी होती। मैं आपरो कलंक टाळियो। हाँ, वो समय टाळियो। राजन, मैं कहूँ ज्यूं करो, मैं इने रिपिया दां कोनी। आप जीत में रहो। आपरी मैं जीत करूं, आपरे दुगुणो मैं मान लो कारोबार चलाऊं, कुछ करो मती, फिकर मती करो। आप राजन जित्ता कित्ता ही रिपिया वे काच री अलमारी में फिट कर देवो। काच री अलमारी में फिट करिया पछे मैं जाणूं, बा लखू वेश्या जाणे। हाँ सा। राजा, आप दौलतमल सेठ साहब सोच मत करो। हाँ, म्हारो कह्यो करो। दौलतमल कियो, वाह सुआ, थारी मर्जी है, रिपिया सब घाल देऊं हामी काच री अलमारी में, पण सुआ कलंकित मत कर। हाँ, कलंक को बचाई ले। अबे यां कर बबलू सिंह जी, अब वा लखू वेश्या रात रे महीने पाड़ो अठी रो पाड़ो अठीने, अठी रो पाड़ो अठीने, रात हुती ने नींद ही नी आवे। हाँ, कोड लागो। कियो अबे रिपिया री मान लो गड्डियां लावां, अन मालो माल होय जावां। हाँ, स्नान संपाड़ो कर सुबह दिन उगो है। पो फाटी पगड़ा भया, जागी जिया जूण। उठो राजा भोज रा, देवो चिड़िया ने चूण। चूण। भगवान री बेळा वी अन लखू वेश्या स्नान संपाड़ो करियो। हाँ सा। नकचक गहणो फेरियो। बिणाव कर, अन रिमाक जिमाक रिमाक जिमाक रवाने हो गिवी। जान कियो दौलतमल, घरे ही हो के बारे? हाँ। सुओ कियो भाई, दौलतमल ऊं काई लेणो देणो है, गवाही मैं हूँ। आपण बिच कोल है। थारे म्हारे बिचे कोल है, रिपिया देवणियो मैं हूँ। हाँ सा। दौलतमल ने छेड़णी जरूरत को कोनी। भाई, हामी रिपिया पड़िया है, रिपिया ले जा, थारे कित्ता चाहिए जित्ता। हाँ सा। अन बत्ता रिपिया ली जाजे मती। अबे वे काच री अलमारी में बबलू सिंह जी रिपिया दिखे को जणे बारे पड़िया जियां लागे। अरे। लखूड़ी कियो न्याल लेगा। हाँ। अन बैठी रिपिया री गड्डियां पड़ी है। अन खट वा लखूड़ी गिवी है काच री अलमारी कने, काच रे लागोड़ो ताळो। हाँ। अब वा काच रे माथे हाथ फेरे, अड़ने देखे तो आडो खुले नी, अड़ने करे तो आडो खुले को कोनी। अरे सुआ, आडो काच। कियो भाई, आडो काच जणे सेठां आडी रात। सेठ थारी हवेली आया कोई कोनी। भाई, हावळ जावे के मान लो छोरां कनूं धक्का दिराऊं। अन सेठां रा लड़का दौलतमल रा पोता बेटा कियो, बारे, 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 बारे। अन गंदी थूं बारे। हाँ सा। ए आपरे खड़ धक्का देन बारे काढ़ दीवी। कियो रे बेटा सुआ, रिपिया तो मारा खुआड़िया है, पण जिण दिन मारे हाथे झिलगो नी, बिण दिन बेटा थने हांडी में रांधन खाऊं। हाँ सा। ओ कियो, खाई तो खाई, पण थूं तो सारी बारे जा। हाँ। आ बारे गी न कियो, वा रे सुआ, वा रे सुआ, भगवान थारो भलो करे, रिपिया बचाई दिया न कलंक टाळ दियो। अबे बबलू सिंह जी सुआ री सेवा करे, चुगो पाणी कोई बात री कमी नी आण। हाँ। अन सेठ जी गांवतरो वे तो गांवतरो करे कोई कोनी। अन टाबरां ने बळवण देवे रे, लखू बेस्या आयगी तो सुआ ने मार दे। हाँ। कियो नेड़ी अड़ंदा कोई कोनी। आ बबलू सिंह जी बात फैलता फैलता राजा भोज कने उणे चरबादार कने जाती रीवी, कानां गिवी बात। कियो एक दौलतमल कने सुओ है, जको बहुत मीठी बाणियां बोले, अन दौलतमल सेठ रे घरे वो बातां करे। बड़ो समझदार। समझदार सुओ है। हाँ। ओ मन में विचार करियो रे, राजा भोज रो हंसो केवे जको बोई है। हाँ, नी हेवे तो बोई है। तो बीरो तो आपां पापो काट देवां। बीरो पापो काटां लाभ जणे आपणे हु कोई जाय। एक दिन कांई हुयो ए बबलू सिंह जी, सेठां रे दौलतमल जी रे कोई गांवतरो आयो। हाँ। अन राजा भोज विचार करे, दौलतमल रे कनी गांवतरो आवे जण आपां चालां। हाँ सा। नितर दौलतमल तो सुआ ने मारण दे कोनी। अर्जेंट काम है। दौलतमल साहब ने, लुगायां ने, हगळां ने भोळावण दी, कियो मारे अर्जेंट काम है, जण दो रात बारे जाऊं। हाँ। थाने सुआ रो बड़ो ध्यान राखणो। आ नी लखू वेश्या आवे, पींजरो ले जावे, सुआ ने मार दे। हाँ, रखवाली करजो। ए कियो सा सोच मत करो, 2 दिन मैं रुखाळे रे जाऊं। अबे अणनु तो के बबलू सिंह जी, दौलतमल सेठ 2 दिन वास्ते गांवतरे गिया। हाँ। अबे अणनु राजा भोज घोड़े चढ़ियोड़ा धीरे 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 दौलतमल री हवेली पधारिया। हाँ, चरवादार। अब वो चरवादार हो जको राजा भोज रो, वो तो खोळियो जणे वो तो भोज ही बाजे। हाँ, बिंदे हगे है। अबे अणनु टाबर टींगर कियो, आओ राजा भोज सा पधारो, राजा भोज पधारो। अरे। कियो दौलतमल घरे है के बाहर? कियो सा बारे गियोड़ा। हाँ, गांवतरे। पधारो, आपरो आणो किकर हुयो? अब बबलू सिंह जी मांय बैठाणिया है, अब सुओ वो टंकियो पींजरो ऊपरे। अबे राजा भोज वो चरवादार बणियोड़ो, अन वो विचार करे कोई मांय टाबरिया जावे तो पींजरा मांय सुओ काढ़, अन सुआ ने मार देवां। अबे वे तो आपरे सेवा में लागा, पाणी आणी पिलायो है, चाय आई पिलावे। हाँ। जेड़े वे अठी उठी मांय गिया, जेड़े पींजरा बारे काढ़, अन घांटी मरोड़, अन सुआ ने तो आपरे फेंक दियो। सुआ ने फेंकियो, अन राजा साहब आगो करियो रे, मिनी झपेटो मारियो, मिनी झपेटो मार दियो। अन थारे सुआ ने तो मिनी मार कीवी। राजा भोज विचार करियो रे, आपणो ना वेवे कोई कोनी। अन हगळा ई वे टाबर टींगर रोवण लागा। अबे राजा भोज के सोच मत करो, अब भाई होवण आळी बात हो गिवी। अब वो अधमरियो जो बबलू सिंह जी पाणी आळो नाळदो। हाँ। बी नाळदा रे मांयने वो सुओ बड़ गियो। अबे बबलू सिंह जी राजा भोज तो चाय पाणी पीन बहुत आराम री मसियूं बारे आया, कियो आज इणो राजा भोज रो पापो कट गियो। अबे आपां ने कीं सोच को कोनी। अबे यां कण बबलू सिंह जी, वो पाणी रा नाळदा रे मांयने बीं दो तीन पांखुड़ियां तूटोड़ी, बे धीरे धीरे पांख्यां पाछी आई। हाँ। 2 दिन डरतो के नाळदा में रियो। हाँ। 2 दिन दौलतमल सेठ घरां आयो। घरां आवे तो आगे सुओ कोई। हाँ। हगळा ई घर का रोया, डाडिया कूकिया, कियो रे यो कांई? पिंजरो खाली। कियो राजा भोज री सेवा करने लागा न मिनकी दियो झपेटो जको मिनकी कंठ मुरोड़ दिया। अन मिनकी ले गिवी। अन राजा भोज रे खन्ने बैठा। अन राजा भोज हूँ कीं गियो को कोनी। अब इयां कर बबलू सिंह जी, अन दौलतमल जी माथे हाथ फेरिया। हाँ सा। कियो भाई, यां पछे कांई है? हाँ। पिछतावो घणो ही करी। अरे। अब इयां करता करता बिणी पांख्यां बबलू सिंह जी कीं हावळ आई है, कीं हावळी। हाँ। आ हावळियो विचार करियो रे पाछा बारे हालां। हाँ सा। नाळ दूं। ओ कूदतो कूदतो नाळ दूं बारे जावे, अण दूं लखू वेश्या के पाणी लोटे जावे। हाँ। वन में। घूमने। घूमने बाहर जा। हाँ सा। बिने वो सुआ रे अध पांखड़ियां वो कासड़ो घाई लियोड़ो देखियो। हाँ। घाई लियोड़ो देखियो, बारे निकलता अन बा लखू वेश्या पूगी जको बिने एकदम झपटी मारी जको उणे सुआ ने पकड़ लियो। कियो रे बेटा, घणा दिन ही आए सुआ, अन म्हारा रिपिया कमाया। हाँ, अबे आज लियो। आज मौको पड़ियो है, आज लियो बेटा, थने हांडी में रांध खाऊं। हाँ। और बन में ही पछे जावां। आ लखूड़ी लोटो ढोळ छोरियां ने कियो, ए छोरियां, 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 ओ सुओ लो। हाँ। मैं जाऊं वन में, जेड़े इणे सुआ ने तैयार कर देजो। अन म्हारे हाथूं छमको देऊं, अन थां छमको देजो मती। आ लखू वेश्या तो आपरे लोटो ले, अन पाछी बारे घूमने जाती रिवी। अबे बबलू सिंह जी, बे छोरियां, बे काम काज करे, सुआ रे पांखी आगी ले। हाँ। बा छोरी आगी लेन वो सुओ बोलियो, कियो ए बाई, कांई करी? कियो भाई, बाई जी रो ऑर्डर है, थने मार। हमें। मार न बाई जी खाई। हाँ। कियो ए बाई, म्हारे में कितो मांस है, कीं मांस तो कीं है को कोनी। मैं तने कहूं ज्यूं कर ले, तो थने मालो माल कराय देऊं। बाई जी आवे जिते थूं बाजार हूं जा जको म्हारे बराबर मांस लिया। हाँ सा। वो मांस लान बर्तन में रख दे ने एक दो म्हारी पांखड़ियां तोड़ दे। जको थारा बाई जी आ नी जाणे कि भाई सुआ रो मांस कोनी। हाँ। मने म्हारे राणी है, भोणवंती। हाँ सा। भोणवंती राणी कने ले जान छोड़ देजो। जको राणी आप कनूं ले ले, राणी कनूं मैं थाने पइया दिराय देऊं। आ दासी विचार करियो, छोरी, कियो रे आपणे मालो माल कर दे जण आपां तो बाहर पाछा आवां, मांस लियाऊं बाजार हूं थोड़ो। हाँ। सुआ रे तोल बराबर। आ पूगी जको बबलू सिंह जी, आपरे सुआ रे बराबर रो मांस ला, अन एक दो पांखड़ियां तोड़ अन बर्तन में रख दियो। अन कियो बाई बेगी कर, थारा बाई जी आ जाई थने मार। हाँ, फुर्ती कर। आ खट बिने सुआ ने ले नाठी, नाठी, नाठी उज्जैन शहर में गी। हाँ सा। अन गढ़ रे आपरे जान हाको करियो, सुओ, सुओ, सुओ। हाँ सा। अब एड़नो राणी ने ही पतो लागो के राजा रो हंसो है जको सुआ में घाल दियो हो। अबे इयां करन कियो, ए बाई हाको मत कर, ऊपरे आ जा तू, ऊपरे आव। हाँ। अबे वा भोणवंती राणी कियो, ए बाई बेगो झिला। हमें। आपरे राणी भोणवंती ने आपरे झिलायो, अन सुओ बोलियो, ए राणी, इने कीं पइया दे। हाँ सा। अब राणी कने कीं पइया जको उने दे दिया। कियो ए बाई, और हूं थारे जरूरत पड़े तो कणी आय जाजे। थने रिपिया हूं कोई म्हे कमी राखां को कोनी। बा तो बबलू सिंह जी आपरे सुआ ने दे उने भोणवंती राणी ने अन पाछी आय गिवी। आगे आपरे बाईजी लाल आया लखू वेश्या। कियो ए छोरियां, कीकर तैयार करियो सुआ ने? कियो हाँ बाईजी, तैयार पड़ियो। अब बबलू सिंह जी बिने वो बाजार हूं लायोड़ो मांस ने रांधे ने अब सुआ ने मांस ने हुणावे। हाँ। अबे तू सुआ म्हारा रिपिया कमाया, देख, अब तू कितो दोरो मरियो, दोर देख तू पके अबे। हमें। हांडी में। अब इने सुणावे। हाँ। पण भला भगवान बबलू सिंह जी, सुओ तो ठाणे पूगो। हाँ। अबे भोणवंती राणी कने अबे सुओ लग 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 धूजे। हमें। राणी के, राजा साहब, अबे धूजो कहने ठाणे आयगा। हाँ। अब तो आपने मिनटां कोई घंटो घटे, पाछा बणो। हाँ। राजा भोज जितीक जेज लागी। हाँ। कियो ए राणी, बणां कीकर? एन मने तो डर लागे बीरो, एन वो मार दे चरवादार। कियो आछी बात करी राजा साहब, सोच मत करो, बैठो आराम हूँ, एन धूजो मत। हाँ, सुरक्षित हो अठे। आप अठे पहुंच गया, अब सुरक्षित हो, अब आपने कोई मारणियो कोनी, चिंता मत करो। अबे यां करन बबलू सिंह जी हाजरिया ने कियो, रे हाजरिया, जाओ राजा साहब ने बुलाओ। हाँ। के आज राणी साहब आपने याद करिया है। जाय हाजरिया एक ने कियो दो, दो ने कियो चार, जाणी खावे बाजरी, वाणी बजावे हाजरी। हाँ। हाजरिया फटोफट बबलू सिंह जी बुलावणे किया। हाँ, बुलावो भेजियो। जान कियो राजा भोज साहब, आपने राणी भुवनवंती साहब याद करिया है। राजा चरवादार वो भोज बणियोड़ो न अब राजी हियो। हाँ, कान पड़पड़ाया। मन रे मांयने खुशी हुई के राणी भुवनवंती ज आपां ने मानती कोनी। हाँ। अन अब राणी री जचगी के बे तो पाछा आवे को कोनी। अबे खड़ा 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 हंसी खुशी रे साथ में चढ़िया। हाँ सा। कुर्सी उर्सी ढाळी है, सेवा करी है, छोरियां ने कियो, छोरियां सेवा करो दासियां। हाँ। राजा पधारिया कई दिनों, 6 महीनों सेवा करी है, नाश्ता कराया। हाँ। कियो राजा साहब, 6 महीना में आप तो अब म्हारे मेलां नी पधारिया। एन आपने कह्योड़ो हाँ सा। के आप आओ जणे मने विद्या सिखाजो। हाँ सा। एन आप मने विद्या सिखाई को कोनी। ओ अब रे राजा भोज बणियोड़ो चरवादार विचार करियो, राणी म्हारे काम काज ऊगो आई जियो कोनी। हाँ। एन राणी काम ही घणो है, आपने ठा ईज है, पहली बारे 2 महीना बारे गियोड़ा। अब राणी साहब आप कहो तो आपने सिखाई देवां। कियो जणे छोरियां, दौड़ो जको रावळो मींडो लाओ। हाँ सा। अबे उठे बबलू सिंह जी, उण दिन ही कोई रावळो मींडो हो जको खत्म है गो। बे छोरियां पूगी जको लान रावळो मींडो चौक में लान नाख दियो। अबे राजा ने कियो, राजा साहब, आपरो हंसो इने मींडा में घालो। हाँ, प्रवेश करो। मैं आपरो पाछो इमें घालियां पछे मैं आपरो पाछो प्रवेश थाळ में कर देवां। जणे जाणूं के भाई राजा भोज है न विद्या सीख रहा है। हाँ। नितर राजा ने यूं मानां कोनी, विद्या सीखी कोनी। हम्मे। अब वो मन में विचार करियो, चरवादार कियो रे, आपां मींडा में बड़ जावां। एन मींडा में बड़िया पछे राजा भोज तो आपां ही हां। हाँ। एन पाछो हंसो आपण में घालणो पड़ी राणी ने तो। हाँ भाई, सुआ ने तो मार दियो। सुआ ने आपां उने ओ जको ने खत्म कर दियो। एन आपणी देह ही जिकनी आपां तो उठे चीलां ने चुगाई दीवी। अबे फटोफट मंत्र पढ़ियो बबलू सिंह जी, एन आपाळो हंसो खट मींडा में घाल दियो। मींडा में घालियो अन खट मींडो बैठो हुयो। मींडो बैठो हियो अन अब राणी आपरे सुआ ने लाई है नीचो। हाँ सा। अबे वो दूजे ने कियो, अब क्यों धूजो? अब तो एक 5 मिनट री जेज है, अबार आपरो हंसो घालां। हाँ सा। एन गए बबलू सिंह जी, एन राणी वो आपरे मंत्र पढ़ियो, एन राजा भोज रे देह रे मांयने सुआ मांयलो हंसो पाछो प्रवेश कर गियो। एन राजा भोज खट खेंकारो कर मूछां माथे ताव देन कियो, राणी तलवार, राणी तलवार। अरे। कियो राजा साहब, तलवार हूँ काई करो? कियो मींडा ने मारां। हाँ, घांटी बाढ़ां। कियो नहीं राजन, मींडा ने नहीं मारणो। हाँ। इने घराली आवे चरवादार आली, रोजीना पूछ पूछ न जावे के थाणा पति देव तो आयगा अन म्हारा चरवादार आया को कोनी। इने चरवादार री लुगाई ने सौंपां, चरवादार री लुगाई इनमें सेवा करे। हाँ। धोखा करे जिका रावळा मींडा बणे। हाँ। सेवा करी, एन कई दिन ओ मान लो आपां जीवतो रे। करी जेड़ी भरी। करी जेड़ी भरी। अच्छा। एन मारियो राजा साहब की हेवे को कोनी, भुगतण दो। हाजरिया ने कियो रे हाजरिया जाओ, वा रोजीना आवती तंग करती पूछती कि म्हारो चरवादार कठे। हाँ। अबे वो जान बुलावणे गिया, थारो पति देव आयगो, थारो पति देव मिल गियो सलामत। अबे वा चरवादार री लुगाई टाबरिया, अबे बबलू सिंह जी नाठोड़े ही जावे। हाँ। आगे देखे तो कठे चरवादार। हाँ। कियो है तो कोनी राणी साहब, हाव ही बुलाया म्हाने। कियो हेलो कर। हाँ। अन के बा हेलो पाड़ियो, अन के वो मिंडो बोलियो। बोलियो मैं। हाँ। कियो ओ आपरो पति है। हाँ। कियो राणी सा, ओ पति म्हारो? कियो थारो पति म्हारा पति में घात करी, अन बीच में खत्म कर दिया। हम्मे। बीच रे मांयने वो आपरी लाश ने तो खत्म करन फेंक दी, न आप आळो हंसो राजा भोज री देह में घाल दी। हाँ, गलत विद्या उपयोग करी। राजा रे साथ में धोखो कर लियो। धोखो करे जिका रे मांयने ए ज मता वे। हाँ, भुगतनो पड़े। अन भाई धोखा करे जिका रा ए ज खेल, अन ए ज मजा आवे। ए ज नतीजा। ए ज नतीजा। जण ओ रावळो मिंडा रे मांयने थारो पति देव है, इने रस्सी बांध घरे ले जावो, अन सेवा हेवे जेड़ी करो। सेवा करजो। हाँ। तो बबलू सिंह जी, रावळा मिंडा ने बा चरबादार री लुगाई आपरा पति ने लेगी है। अन राजा भोज पाछा उज्जैन शहर माथे राजपाट करिया है। अन बबलू सिंह जी, खाया पिया ठाट करिया।